ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र अउ शाला प्रवेश उत्सव के होगे शुरुआत। मुख्यमंत्री आज रईपुर के स्कूल म राखे गे एक समारोह म लइका मन ल तिलक लगा के खवइन मिठाई। प्रदेश म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत मन म 198 खाली पद बर काली 27 जून के वोट डारे जाही। अउ छत्तीसगढ़ म मानसून हो गे हे सक्रिय। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म कतकोन जगह म भारी बरसा के दे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र अउ शाला प्रवेश उत्सव के शुरुआत हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के प्रोफेसर जे एन पांडे स्कूल म राखे गे एक समारोह म लइका मन ल तिलक लगा के मिठाई खवइन। ये बेरा म मुख्यमंत्री ह स्कूल पढ़इया लइका मन ल स्कूल ड्रेस, किताब अउ बस्ता घलो बांटिन। ओमन किहिन कि आज के बेरा म स्कूल मन म शिक्षा के वातावरण बनाना जरूरी हे। लइका मन ल पढ़ई के संग खेलकूद अउ अनुशासन के धियान घलो देना हे। मुख्यमंत्री ह किहिन कि स्वामी आत्मानंद स्कूल के खुले ले राज्य म शिक्षा कोति लोगन के रुचि बाढ़े हे। समारोह म मुख्यमंत्री ह ऐतिहासिक प्रोफेसर जे एन पांडे स्कूल के जीर्णोद्धार बर 5 करोड़ रुपया के रकम मंजूर करिन। ओमन बतइन कि प्रदेश के स्कूल मन म जीर्णोद्धार अउ मरम्मत खातिर बजट म 1200 करोड़ रुपया के रकम मंजूर करे गे रिहिस। ये बेरा म मुख्यमंत्री ह बालवाड़ी योजना के दूसर चरण म वर्चुअल रूप ले 4318 बालवाड़ी के शुरुआत करिन। राज्य म बालवाड़ी ले 5 ले 6 बछर के लइका मन के बुनियादी शिक्षा कोति जागरूक करे के प्रयास करे जात हे। खबर के मुताबिक, प्रदेश म शाला प्रवेश उत्सव अवइया 15 जुलाई तक मनाए जाही। केंद्र सरकार के 9 बछर पूरा होए म मुंगेली म पत्र सूचना कार्यालय रईपुर कोति ले वार्तालाप कार्यक्रम राखे गिस। कार्यक्रम के मुख्य अतिथि बिलासपुर सांसद अरुण साव रिहिन। उहें, कार्यक्रम के अगुवई विधायक पुन्नूलाल मोहले ह करिन। ये दौरान भाजपा सांसद अरुण साव ह किहिन कि केंद्र सरकार के 9 बछर सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण के रहे हे। कार्यक्रम म भारतीय पोस्ट कोति ले 9 बछर म केंद्र सरकार कोति ले शुरू करे गे आने-आने योजना अउ ओला चलाए के जानकारी दे गिस। भारतीय खाद्य निगम के अधिकारी मन ह प्राकृतिक आपदा के स्थिति म केंद्र सरकार कोति ले मिलइया खाद्यान्न सहायता के जानकारी दीन। अधिकारी मन बतइन कि केंद्र सरकार कोति ले कुपोषण मुक्त भारत बनाए के उद्देश्य ले गरीब अउ कुपोषित लोगन मन ल पीडीएस ले चाउर दे जावत हे। पत्रकार कल्याण कोष के संबंध म क्षेत्रीय प्रचारक ह बताइन कि पत्रकार कल्याण योजना म मौत होए म पीड़ित परिवार ल 5 लाख के आर्थिक सहायता के प्रावधान हरय। उहें, विकलांगता म 2 लाख रुपया के आर्थिक सहायता दे जात हे। स्वास्थ्य सुविधा के फायदा उठाए बर संस्था के आईडी, आधार कारड, बैंक पासबुक जइसन दस्तावेज जमा कराए बर पड़ही। एखर बर संबंधित संस्था के रजिस्ट्रेशन होना जरूरी हे। कार्यक्रम म स्वागत भाषण पत्र सूचना कार्यालय रईपुर के उपनिदेशक रमेश जयभाय ह दीन। आभार प्रदर्शन क्षेत्रीय प्रचारक बिलासपुर के डॉक्टर प्रेम सिंह वर्मा ह करिन हे। प्रदेश म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत मन म 198 खाली पद बर काली 27 जून के वोट डारे जाही। ये उपचुनाव म 555 प्रत्याशी के भाग्य के फैसला होही। नगर पालिका म पार्षद के आठ पद बर 18 अउ त्रिस्तरीय पंचायत के 198 पद बर 537 प्रत्याशी चुनाव मैदान म हवंय। नगर पालिका परिषद चांपा, नगर पंचायत खरोरा अउ तुमगांव, नगर निगम दुरूग, नगर पालिका अहिवारा अउ बेमेतरा, नगर पंचायत अंबागढ़ चौकी, नगर पालिका कोंडागांव पार्षद के खाली एक-एक पद बर काली बिहिनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक वोट डारे जाही। मत के गनती अउ चुनाव के नतीजा के घोषणा 30 जून के होही। अइसने त्रिस्तरीय पंचायत के खाली पद बर काली बिहिनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक मतदान होही। नतीजा 30 जून के आही। मतदाता वोट डारे बर मतदाता परिचय पत्र के संगे संग आधार card, pan card, driving licence समेत 18 किसम के दस्तावेज बउर सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आज अंतर्राष्ट्रीय नशा अउ मादक द्रव्य तस्करी निषेध दिवस मनाए जाथे। ये बेरा म अपन संदेश म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि सरकार के संकल्प हवय कि भारत म नशीला जिनिस के व्यापार नइ होन देवन अउ न ही भारत ले मादक जिनिस ला विश्व म कहूं बाहिर जावन दन। ये मौका म छत्तीसगढ़ म घलो नशा के खिलाफ जनमत बनाए खातिर सबो जिला म आने-आने विभाग के मदद ले प्रचार प्रसार अउ जन जागरूकता बर अभियान चलाए गीस। संगे संग भारत माता वाहिनी ले पंचायत म नशा मुक्ति बर कार्यक्रम राखे गीस। छत्तीसगढ़ म मानसून सक्रिय होगे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म बेमेतरा, बिलासपुर, दुरूग, कबीरधाम, मुंगेली जिला के एक दू जगह म भारी बरसा के चेतावनी दे हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, अभी निम्न दाब के क्षेत्र उत्तर ओडिशा अउ ओखर ले लगे दक्षिण झारखंड अउ उत्तरी छत्तीसगढ़ के ऊपर बने हवय, जेखर प्रभाव ले छत्तीसगढ़ म काली कतकोन जगह म गरज चमक संग छींटा बौछार के संभावना हे। संगे संग भारी बरसा के क्षेत्र मुख्य रूप ले बिलासपुर अउ दुरूग संभाग के जिला म रहे के संभावना हे। उहें, पाछू 24 घंटा म प्रदेश म रईपुर, महासमुंद, बिलासपुर, मुंगेली, सुकमा, बलौदाबाजार, गरियाबंद, बलरामपुर समेत कतकोन जिला म रूक-रूक के बरसा होय के समाचार मिले हे। रायगढ़ म होय बरसा के सेती कतकोन कॉलोनी मोहल्ला म पानी भर गे। भारी बारिश ल देखत कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह जिला प्रशासन ल अलर्ट करे हे। ओमन जउन पंचायत म बाढ़ के स्थिति बनत हे, उहां विशेष सावधानी राखे के निर्देश दिन हे। एती कोरिया जिला के बुढ़ार म बरसा के सेती दीवार ढहे ले ओमा एक मनखे के दबे ले मौत होगे। राजनांदगांव जिला म सरलग होवत बरसा के सेती नंदिया नरवा के जलस्तर बाढ़ गे हे। कोंडागांव नारायणपुर रद्दा म केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, अउ जिला पुलिस बल ह संयुक्त तलाशी अभियान के बेरा 5 किलो के बम बरामद करे हे, जेला माओवादी मन ह जवान मन ल नुकसान पहुंचाए खातिर गुना गांव तीर लगाए रिहीन। बरामद होए आईईडी ल सुरक्षा बल ह मौकच म नष्ट कर दीन। जगदलपुर म काली प्रसिद्ध बस्तर गोंचा महापर्व धूमधाम ले मनाए गीस। परंपरा के मुताबिक गुंडिचा मंदिर, जनकपुरी, सिरहासार भवन म भगवान जगन्नाथ स्वामी के विधि विधान ले 56 भोग लगा के विशेष आरती करे गीस। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल वर्चुअल रूप म शामिल होइन। मुख्यमंत्री ह भगवान जगन्नाथ ले प्रदेशवासी मन के सुख, समृद्धि अउ खुशहाली के मानता मानिन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि गोंचा परब छत्तीसगढ़ के महापरब हे। बस्तर के दसेरा अउ गोंचा परब बहुते सुग्घर हे, जउन आने-आने संस्कृति के मेल हवय। खबर के मुताबिक, गोंचा महापरब 4 जून ले शुरू होए हे अउ एखर कतकोन रसम 28 जून तक चलही। अउ अब थोरकुन समाचार सार म। रईपुर जिला के धरसींवा तहसील म राजस्व संबंधी प्रकरण के निपटान बर काली शिविर लगाए गीस। ये शिविर म 131 प्रकरण के तुरते निपटान करे गीस। संगे संग आय अउ निवास प्रमाण पत्र संबंधी अर्जी ऊपर शिविर म ही प्रमाण पत्र बना के दे गीस। राजधानी रईपुर म काली बोरिया खुर्द क्षेत्र म एक फटफटी के अंते-तंते होके खड़े ट्रक ले टकरा गीस। ये हादसा म फटफटी सवार दू झिन मनखे के मउकच म मउत होगे। अउ कोरबा जिला के उरगा थाना क्षेत्र के कोथारी रेलवे फाटक तीर काली रतिहा मालगाड़ी के चपेट म आए ले एक झिन मनखे के मउकच म मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म आज ले नवा शिक्षा सत्र अउ शाला प्रवेश उत्सव के होगे शुरुआत। मुख्यमंत्री आज रईपुर के स्कूल म राखे गे एक समारोह म लइका मन ल तिलक लगा के खवाइन मिठाई। प्रदेश म नगर पालिका अउ त्रिस्तरीय पंचायत मन म 198 खाली पद बर काली 27 जून के वोट डारे जाही। अउ छत्तीसगढ़ म मानसून होगे हे सक्रिय। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म कतकोन जगह म भारी बरसा के दे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।